हा। चल बसा, एक आवाज चालेल। बोलो गोपाल कृष्ण भगवान की। बोलो रे, जय सेवालाल बोलो, जय सेवालाल बोलो, जय। मारा भैया, जगतगुरु बापू सेवा भाया। ये गोर कुळेरो कैवारी करन कच। गोर कुळेरो दाता करन कच। आणि ओरे सोई आपण देव छे देव। तर भाईयो, जगद्गुरु बापू सेवा भायारो कार्य अनंत छ। और एक एक कार्य जर आपण प्रकाश नाके, तो आपण पुरेवाळो छेनी सज्जनो। तो जगद्गुरु बापू सेवा भायान वंदन करणो, ई तमार हमार कर्तव्य छ। तर मारा भाईयो, चालू विषय पर आपण आवून जावा की आज 11वो दन छ, की 11वो दन छ आज, की आपणे माईती जी आत्मा चलेगी, ओन आपण तिथे कोनी तिथे सज्जनो। ना चिठ्ठी, ना संदेश, ना जाने वो कौन सा देश। ना किराया, ना विमान, ना जहाज, ना जाने वो कौन सा देश। केन मालम छ? कोनी छ सज्जनो। विधेर विधान छ। जे आयो छ, ऊ जायेवाळो छ। ऊ जे आयो छ, ऊ जायेवाळो छ। करन कच दिसे ते नाशे। जे दखारो छ, ऊ नाश पायेवाळो छ, नाश पाये। आणि अनादि काळेती, अनादि काळेती मनक्या सुखे सारू झगडतो आरो छ, पण वोन सुख कोनी मळो, सुख कोनी। मारो मारो करतानी मरण चलेगो, मरण। तर मारा भाईयो, ये चव्हाण कुळेरो तारणहार, पालनहार, नामवंत, बुद्धिवंत, कीर्तिवंत मनक्या ये कुळेरे माईती चलेगो छ। आज 13वो दन छ, तमारा 11वो दन छ। तो ये 11 दनेरे माई आपण भजन, पूजन और आदर्श, प्रेम काई शिकवण छ, वो आपण जरूर लेणू छ, जरूर लेणू। ए भाग्यवान आयो तो जलमेन ममा तू भाग्यवान आयो तो जलमेन मामा तू बणगो देवे समान। प्रत्येक मनक्या जायेवाळो सज्जनो, या तो कोई रहेवाळो कोनी, कोई रहेवाळो। भाग्यवान। केरी मामा र, केरी नाना र, केरी भाई र, केरी काका र, केरी दादा र। नाता गोतारे माई भरो पुरो मनक्या, वरची तुटली दोरी, खालचे बोंबा मारी, उचेरी दोरी तुटगी, वन जाळू पडो जाळू। भाग्यवान तो झाला। जन्म आणि मृत्यू ई अटळ छ। जे जन्मेन आयच जायवाळो छ। वात खर छ सज्जन। परंतु ओरे माई काई छ की भगवान जर बोलावे माई मनक्या जर टाळा टाळ करतो तो वन करतो आयनी। हा, कारण कच सज्जन। भाग्यवान झाला। तांडो तांड, गामो गाम, सारी संगत चले गो। केई के जार गरज कोनी पडी सज्जनो। जे कुळेम जन्म हुओ छ, वो कुळेर उद्धार करेवाळो छ। आणि उद्धार करतानी जीवात्मा चले गो, चले। भाग्यवान तो झाला। कि माता पिता भगवान है। माता पिता भगवान है करके ईश्वर की पहचान है। भगवानेर ओळख जे कतेती वच, तो याडी बापे कनेती वच सज्जनो। तो चालू भजनेन ये भियारी चरणी 101 रुपया वनसिंग राठोड, बरोबर छे? ये भियारो समधी। हा, ये भियारो समधी। हा, वो समधी 101 रुपयारो बहुमान छे, धन्यवाद छे। चालू भजनेन सुरुवात छे सज्जनो। भाग्यवान। काय? माया तजी तजीने जाय, फिर फिर माया वही लपटाय। सज्जन, विचार करतो आयनी। मनक्यारो हृदय जर दाटन निकळो तो फाटान घाम फुटच करन कच। आणि ये कुळेरो सारथी रच। करतानी चालू भजनेना। हा, ये हमारा गुरुबंधु शिवलाल गुरुजी व भाई वडीती 21 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद छ। चालू भजनेन सुरुवात छ। भाग्यवान जलमे। चालू भजनेना मारो नगारा वादक। हा, ज्ञान सिंह राठोड, ये हमारा बंधु, ये भाई वडीती 51 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद छ। चालू भजनेन सुरुवात छ। हा, समधी, समधी। ठीक छ। जायवाळो भिया छ, वो ज्ञान सिंह भाई, वो उनो समधी छ। हा, हा, तो ठीक छ। भाग्यवान। तर भाईयो, हा, चालू भजनेना ये मामारे चरणी बाबूलाल राठोड, भाऊलाल राठोड, ये भाई वडीती 21 रुपयारो बहुमान छ। धन्यवाद छ। चालू भजनेन सुरुवात छ। अब एक भजन रे घुसमारो। अब म एक भजन बोल जाऊ। हा, ठीक छ। चलो। हा, हा। हा। बाई छे नी? छे नी? बाई जाऊन दे काय? बाई आंग छे। बाई 1.25 वर्ष पूर्वी चली। ठीक छे, ठीक छे। सारी तारे तेरो कारभार मामा कोटी रो उपकार। सारी तारे तेरो कारभार मामा कोटी रो उपकार। सारी तारे हातेरो कारभार मामा कोटी रो उपकार। हा, तर वर ऋणे माईती आपल्यान मुक्त वेर छ। ऊ जे आदर्श दे मेलो छ, जे प्रेम दे मेलो छ, जे शिकवण दे मेलो छ, वोन आपणे आंखी मुंडाग चाय। खरो? हा। सारी तारे मामा, मारो मामा छ, कारण की वो सोगत चव्हाणे माई कोईतरी छ। हा, हा। करतानी वो मामार चरणी, हा, जिजाभाऊ चव्हाण। हा, ये बापूर भाई। मामा। मामा। कोनी, कोनी, कोनी। हा, हातेर कोनी। हा। अहो, काई छ, उल्लबत रच, हा। हा। हा, ओर गीर छे। स्वर्गवासी बापूरो भाई। हा। जीजा चंदू चव्हाण। हा। डॉक्टर साहेब, मारो भाई छ। हा। कोनी, कोनी। सारी तारे। तर मारा भाई हो, हा। की भजने सेन कळच, हा। रचना बी सारी आछी कळच। हो। करतानी ये बापूर बोडी, ये मामार बोडी अनिताबाई चव्हाण। हा, तो येनूर सामती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद छ। और साथोसाथ विठ्ठल भाऊ चव्हाण, हा, बापूर भतीजो, उनूर सामुती 51 रुपया बहुमान छ, धन्यवाद छ। चालू भजनेन सुरुवात छ। सारी तारे तारे। हा। ये बापूरो मामारो मोटो भाई शिवलाल चंदू चव्हाण। ये भाई वडीती चालू भजनेला 21 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद छ। और साथोसाथ, और साथोसाथ मठाबाई भाऊलाल राठोड। ये बाई वडीती 21 रुपयारो बहुमान छ, धन्यवाद छ। तारी तारे। हो, म मार दी भजनेरो कार्यक्रम समाप्त करू छु। हा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। हा, बोलो।